चमके फर्शियों के नसीब चमके फर्शियों के ओ अर्श के चाँद आ रहे हैं झलक से जिनकी फलक है रोशन झलक से जिनकी फलक है रोशन हुस्न से तस्वीर फैला रहे हैं मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा। अपनी बहन से बोले उमर तो बता क्या करते थे मेरे आने से पहले क्या चुपके चुपके पढ़ते थे। अपनी बहन से बोले उमर तो बता क्या करते थे मेरे आने से पहले क्या चुपके चुपके पढ़ते थे मेरे आने से पहले क्या चुपके चुपके पढ़ते थे। बहन ने जब कुरान को खोला सुन के कलाम में पाक खुदा सुन के कलाम में पाक खुदा बहन ने जब कुरान को खोला सुन के कलाम में पाक खुदा सुन के कलाम में पाक खुदा दिल ये उमर का बोल उठा दिल ये उमर का बोल उठा अकला इलाहा इल्लल्लाह दिल ये उमर का बोल उठा अकला इलाहा इल्लल्लाह। नसीब चमके परसियों के नसीब चमके परसियों के ओ अर्श के चाँद आ रहे हैं मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा। पूछ बिलाल हबशी थे वो सरवरदी का भक्का है दुनिया के हर आशिक की आंखों का वो तारा है दुनिया के हर आशिक की आंखों का वो तारा है। पूछ बिलाल हबशी थे वो सरवरदी का प्यारा है दुनिया के हर आशिक की आंखों का वो तारा है दुनिया के हर आशिक की आंखों का वो तारा है। जुल्म हुए कितने उन पर सीने पर रखा पत्थर सीने पर रखा पत्थर जुल्म हुए कितने उन पर सीने पर रखा पत्थर सीने पर रखा पत्थर फिर भी जुबां पर जारी था फिर भी जुबां पर जारी था ला इलाहा इल्लल्लाह भी जुबां पर जारी था ला इलाहा इल्लल्लाह। नसीब चमके परसियों के नसीब चमके परसियों के वो अर्श के चाँद आ रहे हैं झलक से जिनकी फलक है रोशन हुस्न से तस्वीर फैला रहे हैं मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा मरहबा या मुस्तफा। আমার নবী তৈয়ার নবী আমার নবী তৈয়ার নবী যে পথ দিয়ে চলিত মেঘেরা এসে ছায়া করিত দরুদ শরীফ পড়িত মেঘেরা এসে ছায়া করিত দরুদ শরীফ পড়িত। আমার নবী দয়ার নবী আমার নবী মায়ার নবী যে পথ দিয়ে চলিত মেঘেরা এসে ছায়া করিত দরুদ শরীফ পড়িত দরুদ শরীফ পড়িত। মোর নবীজির কি মর্তবা দিয়েছে আল্লাহ আমার দিয়েছে আল্লাহ আমার মোর নবীজির কি মর্তবা দিয়েছে আল্লাহ আমার দিয়েছে আল্লাহ আমার সকল নবীর সেরা নবী সকল নবীর সেরা নবী এলো নবীদের সরদার সকল নবীর সেরা নবী এলো নবীদের সরদার। नसीब चमके परसियों के ओ अर्श के चाँद आ रहे हैं झलक से जिनकी फलक
फलक है रोशन झलक से जिनकी फलक है रोशन हुस्न से तस्वीरें फैला रहे हैं। কবির নাম কবির মনোরাজ্য কবি শুনুন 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 ওই মদিনার পাগলামে ওই মদিনার পাগলামে ও গো খোদা দয়াময় তোমার দোস্তর জিয়ারতে ডেকে নিও গো আমায় তোমার দোস্তর জিয়ারতে ডেকে নিও গো আমায়। আমরা সবাই মদিনায় যেতে রাজি আছি তো নাকি? এই দুনিয়াতে এমন কোন মুসলমান নেই যে মদিনার পাগল নেই, তাই তো? আমরা কে কে মদিনায় যেতে রাজি আছে হাত তুলে দেখি। নারায়ে তাকবীর, আল্লাহু আকবার, নারায়ে তাকবীর, আল্লাহু আকবার, নারায়ে রিসালাত, ইয়া রাসূলুল্লাহ, নারায়ে রিসালাত, নারায়ে তাকবীর, আল্লাহু আকবার। তো সেই মদিনাকে উদ্দেশ্য করে কবি শুনুন শুনুন ওই মদিনার পাগলামে ওই মদিনার পাগলামে ও গো খোদা দয়াময় তোমার দোস্তর জিয়ারতে ডেকে নিও গো আমায় তোমার দোস্তর জিয়ারতে ডেকে নিও গো আমায়। ওই মদিনার পাগলামে ওই মদিনার পাগল আমি ও গো খোদা দয়াময় তোমার দোস্তর জিয়ারতে ডেকে নিও গো আমায় তোমার দোস্তর জিয়ারতে ডেকে নিও গো আমায়। এ মিসরাজ আজ দিশে হারা তোমার দিদারের আশায় তোমার দিদারের আশায় এ মিসরাজ আজ দিশে হারা তোমার দিদারের আশায় তোমার দিদারের আশায় মন ভরে করব তোবা মন ভরে করব তোবা আমি মক্কা মদিনায় মন ভরে করব তোবা আমি মক্কা মদিনায়। नसीब चमके फर्शियों के नसीब चमके फर्शियों के ओ अर्श के चाँद आ रहे हैं। मरहबा या मुस्तफा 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 मरहबा या मुस्तफा। अस्सलामु अलैकुम।